नमस्ते दोस्तों, गुड मॉर्निंग। सबके गोड़ छुके गोड़ लागतनी। त कैसन बानी लो रउआ सभे? आशा करतनी कि कहीं खबलो स्वस्थ खबलो मस्त खबलो। त सुबह सुबह हम रउआ लोग के चाय बनैले बानी। रउआ सभे आई लो और गर्मा गर्म चाय पी लो। त बहुत स्वादिष्ट हम चाय बनैले बानी। इलायची तेजपत्ता अदरक डाल के स्पेशल चाय बनैले बानी। चाय बना के सबके छा के देले बानी, ठीक ना। त देखी लो हम मंगैले बानी ब्रेड रउआ लोग खातिर। त ब्रेड में मतलब हमने के यहाँ पाव रोटी बोलेला, लेके गाँव गाँव घुमा घुमा बेचेले सन। वो कनिया से लेले रहनी एक पैकेट। त हम सबके दे देतानी दू दू गो चाय और एक गिलास चाय ढार के रखले बानी। काहे से कि हमार लइका कम चाय ना पियला सन। एक गिलास से एकनी के चाय चाही त नगवा से चाय पिए सन। ना कम चाही ना बेस चाही, बराबरे चाही। थोड़ा भी कम बेसी हो जाई त अपन अपन गिलास लेके मेरावे लागेला सन जे हाँ उनके ढेर बा त उनके ढेर बा त उनके ढेर बा। ऐसे हम सबके बराबर दे देनी, सबके के दे देले बानी, ठीक ना। अब रउआ सभी बाकी बानी लो त रउआ सभी आई लो चाय पी लो। बहुत ज़्यादा स्वादिष्ट चाय हम बनैले बानी। और एक बार हमरा हाथ के चाय पी लो त नगवा से कहेम लो जे हाँ। त हम देखत तनी लो कि एगो गिलास में के हम ढार के देतनी। हमरे छोटा बेटा बा उनकर के नइखी देले चाय। त वही हन और चाय बनैले बानी सासू माँ के अभी देवे के बाटे। त रउआ सभी आई लो चाय पी लो। सबके बंटवारा कर देहनी, चाय दे देहनी। लेकिन कैमरा के सामने अभी केहू नइखे आइल। काहे से कि कैमरा के सामने आवे के ना चाहेला लोग। रउआ सबके मालूम बाटे, नइखे मालूम त हम बता देतानी। त देखी लो हमहू लेके चखतानी कि कैसन बाटे, खराब त नइखे। त हमनी के खा पी के और अभी तो काम बहुत ज्यादा बाटे। त खा पी के हम घुसम अब बर्तन धोए खातिर। काहे से कि सासू माँ 12 बजे सुबेरे के खाना बना के रखले रहनी हई। त उड़ास पुड़ास के धइले बानी त दिन के त 12-1 बजे गइल बाटे, मतलब 1 बज गइल बाटे। त कहनी कि चला अब खनिया वनिया के बर्तन माज ली। बर्तन त माजल जरूरी बाटे, ठीक ना। त देख लो लड़की हमारा आइल बड़ी नहाई खातिर, मग मांगे खातिर। त मग में त थोड़ा खराब बाटे, जैसे कि आमा सीमेंट घोल के रखले रहनी घोर, ठीक ना। त ओसे चमक के चल गली। उनका धोवल चाही, साफ सुथरा चाही, धोइहन ना हो। त हम एने खाना खनियावत तनी बर्तन धोए खातिर। वह सभी देख सकत हन लोग कि सासू माँ सुबेरे के बनैले रहनी दाल भात सब्जी। त हम सुबेरे के खाना बनावल रउआ सबके ना देखावी, सासू माँ बनावी त हम ना देखा पावी। ऐसे कि हमार मोबाइल चार्ज ना रहुए, लाइट भाग जाताटे ऐसे। त चार्ज के बहुत प्रॉब्लम रहताटे। त अभी खानी हम रउआ लोग के देखावत तानी ना, त रउआ सभी देखी लो। और ई हटे ईटा देखा तनी लो भर घरे भइल बाटे हमरे ओसारा में। त रउआ सभी सोचत होखे हम लोग कि बाप रे कितना कबाड़ कितना ईटा रखल बाटे घर में। त ईटा ऐसे रखल बा कि ईटा हमरे यही ओसारा में धान रखाला, धान रखाई रहल हटे। त धान जब निकलाइल बाटे मुझ ज्यादा बहुत जियान क देला रहला सा। धान तो फोड़ रहला सा, धान के संगे संगे देवालो फोड़ देला बड़ा सा। त ई सब ईटा ओने से निकाल के रखाइल बाटे। फिर गेहूं रखे के बाटे तनकबा से ईटा आराम से नीचे साजल जाई। ईटा साज के ऊपर से पटरा रखल जाई आ तना के बाद से गेहूं रखाई, ठीक ना। काहे से कि बखार हमार टूट गइल बाटे त बखार में गेहूं ना रखाई। त हम बर्तन लेके चली निकल पर बर्तन भेवे खातिर, ठीक ना। काहे से कि अब एक काम कइल जाई तबे काम काम निपटी, ना तो एंगा होई ना। मन अस्कतिया जाता, बैठ जाता नहीं। कभी सिलाई करे के त कभी लइकन में अजुरा जातनी, कभी सासू माँ में अजुरा जातनी त काम नइखे हो पावत। और वालों से बताई तनी कि हमके त बहुत ज्यादा प्यास लागल बाटे सुबह ही से पानी खातिर। त हम इतना एथी होतनी कि अब पानी पियनी, लेकिन पानी ऐसे हम नहीं पियत कि सोचतनी जे हौ काम कली, ठीक ना। त काम बहुत ज्यादा रहेला ना, त पहले काम निपटा के तनक बाद से हम खाना खानी या पानी पियनी। आदत हमारी है हटे। तो हम सोचनी कि पहले सारा काम निपटा ले तनी ओकरी बाद से बैठ के हम पानी पियम। त प्यास ज्यादा लागल हटे त प्यास ना रुकाई। त हम लेके चलिए नी पानी पिए खातिर। त बैठ गनी पानी पिए खातिर। त बड़का गिलास में हम पानी लेके आइल बनी। आ अपना लइकनों खातिर हम बड़े गिलास किन के रखले बानी। त एक गिलास में 1 गिलास जे पानी पी ली ओकर एकदम पेट भर जाई, ठीक ना। त आधा किलो से बेसी पानी रखेला धरेला ई गिलासवा। त इहो गिलास रउआ सबके मालूम बाटे कि केस बेच के किनले बानी। हमनी गाँव में बहुत ज्यादा बर्तन बेचे आवेला लोग केसिया से। त केस बटोर के रखले नहीं है, तो वैसे गिलास किनले बानी बड़े बड़े गिलास। त रउआ सब देख सकत हइन लोग। अब चलतनी हम कपड़ा धोए खातिर। त लाइट भाग गइल बाटे, एने बाटे अंधेरा अंधेरा। अंधेरा में हम कपड़ा धोतनी। अभी तो दिन बाटे लेकिन लाइट भाग गइल बाटे, एने अंधेरा अंधेरा लौकताटे जैसे हमरा कल का ओर। त लाइट आई तनक बाद से उजरल लौकी। त पानी चला के हम टब में रख लेले बानी अपना फीचे भर के कपड़ा, ठीक ना।
तो हम सासू माँ के कपड़ा खींच रहल बनी और हमरे बेटी के कपड़ा बटे रख रहल गोद के रखले रहनी है। तो कहनी कि पहले जल्दी जल्दी कपड़ा खींच ले तनी, काम तो अभी बहुत बटे हमरा। तो काम तो इतना जल्दी होला ना, ठीक ना। तो रउआ सभे देख सकतनी लो, और रउआ सबसे हम निहोरा करतनी कि रउआ सभे हमरा वीडियो में लास्ट तक बने रहें लो। हमार वीडियो रउआ सबके अच्छा लागी ना तो रउआ सभे एगो लाइक जरूर ठोक देम लो, और नए होके हम लो तो चैनल के सब्सक्राइब कर लेब लो, ठीक ना। तो हमार वीडियो रउआ सबके कैसन लागत है एगो प्यारा सा छोटा सा कमेंट जरूर कर देब लो। रउआ सबके कमेंट के इंतजार हम हमेशा करेनी कि हाँ यार भैया लो दीदी लो कमेंट करेनी लो कि हमार वीडियो कैसन बाटे, लेकिन कमेंट ना आ पावेला, ठीक ना। तो रउआ सभी जरूर बताएम लो कि हमार वीडियो कैसन बा। खराब होई तबो बताएम लो, बढ़िया होई तबो बताएम लो। तो हम अब देखी लो कपड़ा खंगारा तनी बढ़िया पानी में, ठीक ना। तो रउआ सभी देख सकतनी लो। बाकी अंधेरा अंधेरा बहुत ज़्यादा बाटे, लाइट के हम इंतजार करतनी, सोचतनी कि जला फीचर तले लाइट चली आई। तो हमके नइखे लागत कि लाइट आई, और लाइट डेली के डेली भाग जाता। ये घर ये से भागता ना कि ये घड़ी बहुत ज़्यादा हंकड़ बहेला, हवा बहेला बहुत तेज। तो हम कपड़ा खींच के खंगार के लेके अंगना में चली आनी कपड़ा पसारे खातिर। वो सभी देख सकतनी लो। अभी तो इतना दिन बाटे, घर में बुझात रहा जे अंधेरा अंधेरा भइल बाटे, और बाहर देखी लो कितना अजोर बाटे, ठीक ना। तो और आन्ही जैसे दिन भइल बाटे, जैसे बुझाते जे आन्ही उखड़ी। तो आन्ही जैसे दिन भइल बाटे, रउआ सभी देख सकतनी लो। इ लइकिनी के कपड़ा हटे, और इ पसार देतनी कपड़ा, काहे से कि अभी तो बहुत सारा काम बाटे। तो जल्दी जल्दी काम कइले से खत्म होई, ना कइला से खत्म ना होई, ठीक ना। तो रउआ सभी बना रहे लो लास्ट तक हमरे वीडियो में, और हमरे वीडियो में बहुत आनंद आई रउआ सबके। और यही गाँव के कल्चर, गांव के रहन सहन, गांव में का होला, यही सब हम रउआ लोग के देखावे नी। तो ऐसन ब्लॉग रउआ सबके देखे के कम मिली, लेकिन हमसे जुड़ जाए लो रउआ सभे, हमरे चैनल के सब्सक्राइब कर ली लो, ठीक ना। तो हम कपड़ा जैसे फैला देहनी, फैला के घर में लेके जाते नहीं। अभी झाड़ू पोछा लगा के तो झाड़ू ना लगाए। अभी तो हमके देखी लो हम आगे का करे वाला बानी, ठीक बटे। तो हम आ गए चोरी करे खटी मिठिया हम खाता नहीं। तो जैसे कि बाबूजी बाहर से लेके आए रहनी है ना, तो धैले रहनी है खट मिठिया। तो हम तो जैसे से देखले रहनी है तैसे से सोचत रहनी है कि खट मिठिया खाए खातिर। तो हमके ना टाइम मिलत रहला ना खात रहनी है। तो एक दिन हम देखनी हमरे लइका खात रहलन, तो थोड़ा से लेके चिखनी, तो हमके अच्छा लागल। तो सोचत रहनी है जे खटमिठिया खाए खातिर, लेकिन हमके टाइम ना मिलत रहा। लेकिन आज टाइम निकलले बानी तो टाइम बाटे, ठीक ना। तो देखी लो हम खातनी आम के खटी मिठिया, और इतना सुंदर ही खटमिठिया बाना, बहुत सुंदर बाटे। इतना सुंदर बा जे खाटा मीठा दोनों बाटे, और बहुत टेस्टी लागत है खाए में। और खास करके और इमें जानते हैं लो, इमें इतना इतना सामान पड़ल बा ना खटमिठिया में कि का बतावे के। ऐसन तो हमनी के बनावे के ढंगे ना आई कि केंगा बने केंगा ना। लेकिन बाहर में के लोग बनाए नहीं लो, बढ़िया बढ़िया चीज़ बनाए नहीं लो। हमनी के गांव देहात में ये सब कहाँ मिली बनावे के। आम तो मिलबे करी, लेकिन इतना एमे का मटेरियल पड़ल बाटे कि हमनी के ढंग ना आई। देखी लो एमे के जौन है एथी बा रस्सी बाटे, तौन में नीचे बैठल बा पागवा, तो पाग के हम गार रहल बानी। तो वह सब ये देख सकत है लोग कि इतना टेस्टी लागत ना, बहुत अच्छा लागत है। और इमें ज़्यादा रहला ना, रवा सब सोचत हो कि हम लोग ने कि बाप रे एक डब्बा इमें रहला। तो देखी लो ऐसन कोनो बात नहीं है, एक डिब्बा ना रहल हटे, थोड़ा से रहल हटे। एक डिब्बा थोड़ी है ना एक दिन केहू खा जाई। तो सब लइका खा गल रहसन, थोड़ा से रहल हटे, मतलब 2-3 गो खटी मिठिया एमे रहल हटे। तो एमे ज़्यादा रसी रहला पाग, मीठा वाला मीठे डाल के ही बनल बाटे। तो हमके बहुत अच्छा लागल ह। तो जौन बाकी ढिकी रहल ह तौन हम खा के सफाया कर देहनी, और डिब्बा ढो के रख देतनी। रउआ सभी देख सकतानी लो। और इ केहू खइबे ना करन लो खटमिठिया, बहुत ज़्यादा मतलब खट बाटे, ये से केहू ना खाइन लो। आ घर में बानी लो के सास ससुर बानी लो, हमरे लइका फइका बालो, दोसर त केहू नहीं खा। तो देखी लो खा पी के चटपट कर देहनी, और डब्बा वब्बा धो धा देतानी, रख देतानी, ठीक ना। ओकरी बाद हम चलम अंगना में। अंगना में के कार्य भी बाकी बाटे, रउआ सबके देखावतनी कि
अंगना में इतना ज़्यादा कार बाटे, अभी झाड़ू लगावे के बा, राखी काढ़े के बाटे, बहुत सारा काम बाटे। त रउआ सभे देख सकतानी कि बुझाता जे आंधी तूफान आई, आंधी आंधी जैसे मौसम भइल बाटे। ठीक ना, हमके तो बुझाता जे आंधी तूफान दोनों साथे साथ आई। त हम जल्दी जल्दी झाड़ू लगावतनी, एसे बहुत तेज हवा रहल हटे। हवा तो रहबे कइल लेकिन फिर आंधी उखड़े वाला बाटे। ठीक ना, तो हवा तेज रहला तो हम ना झाड़ू लगा पानी है, काहे से कि हवा में बहारल जाता तो सब देहिए पर उड़ के उल्टे में पड़ताटे। ऐसे तो रउआ सभे देख सकतानी लोग कि अब चारू उड़िया उड़िया कुल पर रहल हटे। तो झाड़ू हम लगावतनी। ठीक ना, ऐसे जल्दी जल्दी लगावतनी कि हमरे गांव में जुलूस निकले वाला बाटे। जैसे कि हमरा गांव के दुर्गा जी के मंदिर पर राम सीता के मूर्ति के स्थापना हुई, तो वजह से जुलूस निकली। तो देखी लो हम जल्दी जल्दी सारा काम निपटा के हम आ गए अपने द्वार पर वो सारा में। तो हम जुलूस के इंतजार कर रहल बानी कि जुलूस निकली तो हम देखेम। तो ये देखी लो घर बनता हमरे चाचा जी के। तो जाना लेबर लागल बा लो, काम करत लो, और हम इंतजार कर रहल बानी जुलूस के कि जुलूस अब निकली अब निकली। लेकिन हाँ, हमके लागता कि जुलूस निकल गईल। त रउआ सभे देख सकतानी लोग कि भैंस हमारी है, ईटा बाटे, जन ईटा कपड़ा से ढकल बाटे, तवन गिटी हटे हमरे हा रखाइल बाटे। आ देखी लो होदे जुलूस निकल गईल, बाता कही करते करते जुलूस निकल गईल। हम जौना चीज के इंतजार में रहनी हा उ काम हमार हो गईल। काहे से कि हमके बहुत अच्छा लागेला जहाँ भगवान के नाम होला, जहाँ जयकारा लागेला ना, उ हमके बहुत अच्छा लागेला, बहुत अच्छा लागेला। ठीक ना, तो देखी लो भगवान के जुलूस निकल गईल, और ये सब हमरे गांव के लोग हैं लो, और कई गांव के लोग बानी लो। तो झंडी ले लेके निकल गए लो जुलूस, और राम जी के जयकारा लागत हटे। ठीक ना, तो रउआ सभे देख सकतानी लो ये सब हमरे गांव के लोग हटे, और कावे के लोग बानी लो, मतलब कई गांव के लोग बानी लो। तो देखी लो एने हमार बाबूजी निकल के भी जाता नहीं, और उन्हें से आवत हटे रंथ। त रंथ बा देखी लो हेदे हमरे गांव के लाइट गिरल नीचे, त लगी से लगा के हमरे बाबूजी ऊपर कइले बानी। तो देखी लो सब के लगिया से और ही ऊपर कर तनी लो तारवा के, काहे से के तार में हरका लागी तो तार नीचे गिर जाई। ठीक ना, तो नीचे गिरा रहला लेकिन मिस्त्री बोला के बनवाल बटे। तो ए से देखी लो सब कोई ऊपर कर दे ताकि अच्छा से जुलूस निकल जा। तो देखी लो इतना सारा लोग बाटे, और ये गाड़ी कहाँ के गाड़ी के हम नहीं चिन्ह सकत। अभी अपना गाँव में के लोग के उतना हम चिन्हते नहीं की देखले बानी, लेकिन चिन्हत केहू के नहीं की, लेकिन देखले बानी सबके। ठीक ना, तो सासू माँ भी हमार गईनी है, रउआ सभे देख सकत है लो। भैंस हमार बिया देख के इतना लोग के देख के हैचे लागल जे बाप रे कैसन भीड़ हटे। तो ये देखी लो फिर उन्हें से लौटानी भइल बा। हम ई वीडियो बनैले बनी जंगला भइल अपना घर के। तो ई जंगला भइल बनैले बनी, तो रउआ सभे देख सकत है कि जंगला के मतलब तार छोटी छोटी एथी घेराइल बाटे ना, जाली वाला। तो उ सब दिखाई देता थोड़ा बहुत। तो देखी लो फिर एने से रंथ लौटल बाटे, जैसे कि जुलूस एक बार निकलल है, एक बार फिर लौट के एने से जाता। तो रउआ सबके देखावत तनी। और देखी लो ये हमारे गांव के पंडिताइन हलो, मतलब ये सब पंडिये जी हैं लो, और हमनियों के घराना के लोग बाटे, सब लोग बाटे। तो जुलूस निकला ताटे और बहुत अच्छा लगा ताटे। ठीक ना, तो रउआ सभे देखी लो और देख के बताई लो। फिर मिलब अगला वीडियो में।